चल रे गोगो, चल। चाय तो पिया। चल घूमे जाबो। तैं बता न कहाँ जाना है, मैं लेगे बर तैयार हूँ। अरे, दूसरा पूरा सुन कहाँ से रखे? चल तू दिनेश को बता काबू। लेकिन भैया, पापा ह तो मना करे थे घूमे बर। पापा ल तो मैं मना लूँ, तुमन बतावा ना कहाँ जाना है घूमे बर। अरे दिनेश, तोर बंदी ह दूसर संग चाय पियत हे, दूसर संग घूमत हे, तैं में का करत हस? मैं तो जानत रही हूँ, टूरी के लक्षण इसने रहिस हे। जा, दू लोठी मार के आ, जा। हट रे। नहीं मीनू, हमर घर म सबके नाक अइसे हे, तोर नाक छेपकी कस काबर हे? कोन हे? अरे यार, मोर भाई हे। अबे तू है कौन? दादा। दिनेश भाई, ये का हो गए तोला? अरे सारा हो, तुमन भाई बहिनी बदनाम करत हो बे। भाई बहिनी रहिस तुमन, तुमन का बोल के मोला मार खवा दे, पूरा देखो का हाल कर दे तुमन मोर। लेकिन गऊ भाई, भाई बहिनी कस नहीं लगत रहिस तुमन ह। सारा हो तुमन। तुमन आ गए ना रे, तो बच गए। असल में इतना मारते, इतना मारते, यही हॉस्पिटल में भर्ती करते हैं, एक एक झन ला भर्ती करके अपन गोड़ मा रेंगत नहीं जाती, तुमन गोड़ हाथ तोड़ के रख देते हो। तुमन आके बचा ले उमन ला। और रात में कोई तुमन ला छू के दिखा दे, ओकर हाथ में तोड़ के ओकर हाथ में दिखा दो। आज तो तैं कंगाल होके जाबे। ले न त देख लेथन। कइसे जुआड़ी आए नहीं हे, तुमन जुआ खेले चालू कर देव। हट ना रे सारा। अरे दे ना रे पितर पाक के लइका, कहूँ तास पकड़े हस, तास खेले ला हस। चल। सारा नंगरा ह, पैसा धरे के नहीं, बहुत डिंग मारत हे। कहूँ बाप पुरखा म तास खेले हवव? काखर टेटको म कतका गुदा हे, चलो पैसा लगाओ। ए ले, ले दे मोर। ए दे मोर। ए दे मोर। जा सा नीचे रख काट। तैं कंगला थोड़ी हस। पैसा अतना हे तो खड़े खड़े तोल दूँ। ये अंदर, ये अंदर। अबे साले। पैसा के बात करत हव, कभू खेले बाप पुरखा म जुआ? रुको जरा, सबर करो। चला रखव, कतेक पैसा धरे हव। ए दे मोर। ए दे मोर। ए दे मोर। देखव रे, तिला कोनो आही त। देखे रही, गली में सब झन आते थे। माफ करना। मोरे पैसा साढ़ू भूल गे रहिस। माफ। मैं तारी घू पाई।